सियारे में चांवर खाइणु हिकु मक़बूल ऐं मज़ेदार तरीक़ो आहे चांवरनि में कार्बोहाइड्रेट प्रोटीन फाइबर ऐं बी विटामिन वॾे मक़दार में हूंदो आहे जेके जिस्म खे तवानाई ॾियनि था सियारे में चांवरनि खे मुख़्तलिफ़ तरीक़नि सां तयारु करे सघिजे थो के माण्हू चांवर गोश्त भाॼियुनि दाल या ॾहीअ सां खाईंदा आहिनि के मिठा चांवर खाइण पसंदि कनि था त के माण्हू चांवर मसालनि सां खाईंदा सियारे में चांवर खाइण जा केतिरा ई फ़ाइदा आहिनि चांवर जिस्म खे गरम रखंदा आहिनि खल खे नरम ऐं चमकदार बणाईंदा चांवर हाज़मे खे बहितर बणाइण सां गॾु कब्ज़ खे रोकींदा आहिनि चांवर दिलि जी बीमारियुनि ज़्याबेदस ऐं कैंसर खां बचाइण में मदद कनि था जॾहिं त चांवर दिमाग़ जी सिहत ऐं यादाश्त खे पिणु बहितर बणाईंदा आहिनि चांवर तवानाई फराम कंदा आहिनि जेका सियारे दौरान गरम ऐं फाल रहण लाइ ज़रूरी आहे गरम चांवर आराम ॾींदा आहिनि जंहिं सबबि सियारे जी शामुनि लाइ हिननि खे बहितरीनु सम्झो वेंदो आहे चांवर सवलाईअ सां हज़म थींदड़ ग़ज़ा आहिनि ही मादे जे आराम खे हथी ॾींदा आहिनि सियारे में चांवरनि जा ज़बरदस्त खाधा पचाए सघजनि था ही हिकु वर्सटाइल बेस जीअं कमु कनि था जेके मुख़्तलिफ़ खाधनि खे पूरो कंदा आहिनि नासी चांवर ब्लड शुगर के कंट्रोल करने में मदद है। सियारे में तवानाई एक बेहतरीन ज़रियो भी चावर बुख के कंट्रोल सियारे में सेहतमंद गिज़ा के बरकरार रखने में मदद है।